पुनरी शहर का बेहतरीन एडिटर दोस्त बेहतरीन शायर भाउ मोहम्मद मूसा कपरी जो खूबसूरत नज़म। पुराने के सिक्के वांगर हयाती हाण लगंदी आ, सफ़ा सुनसान लगंदी आ। पुराने के सिक्के वांगर हयाती हाण लगंदी आ, सफ़ा सुनसान लगंदी आ। ज़ख्मी के पखी वांगे अञा तीअं यार फतकूं पिया, कयल पंहिंजा सभई वाइदा भुलाए तो छॾिया आहिनि। कयल पंहिंजा सभई वाइदा भुलाए तो छॾिया आहिनि। उदासीअ जा सभई बादल असां ते रोज़ बरसनि था। असां सां गॾु जेके शामूं गुज़ारियूं तो पिरी आहिनि, अञा से कोन विसरियूं आहिनि। असीं तुंहिंजी मोहबत में अञा बि यार लोड़ियूं था, सवाइ तुंहिंजे पिरी आहियूं पुराणी कंहिं इमारत जीअं। मुंहं जे ॼण मिसल आहियूं, सभई ख़ुशियूं लॾे वियूं आहिनि, टुटल ॿेड़ीअ जीअं आहियूं। असांजी दिलि जे गुलशन खे दुखाए तूं हलियो वियो आहे, अञा ताईं दुखे थो पियो। ॾुखनि जा के वॾा बादल निमाणी दिलि ते बरसनि था, पोइ बसि रोज़ सांझीअ जो अव्हां खे ई पुकारियूं था। अव्हां जी सार जो पंछी जॾहिं बि यार ॿोले थो, निमाणो रूह ई रोए थो, निमाणो रूह ई रोए थो। सफर जी तयारी बुधी वही पाणीअ में मुंहिंजी गरीबाणी यारी, बुधी वही पाणीअ में मुंहिंजी गरीबाणी यारी। संगत में